रायगढ़ जिला के पुसौर जनपद सभागार कक्ष में जनपद मुख्य कार्यपालन अधिकारी श्री महेश कुमार पटेल हर राजीव अमितान क्लब के नवगठित टीम के साथ म सामूहिक बैठक के आयोजन में भाग लिस हे, जहां बैठक में जनपद मुख्य कार्यपालन अधिकारी महेश पटेल हर युवा मितान क्लब के तहत म पर्यावरण सुरक्षा, साफ सफाई, खेल विधा सहित स्कूल विद्यार्थी प्रवेश उत्सव सहित आने वाला 15 मई में गांव स्तर में पर्यावरण बचाओ पेड़ लगाओ के तहत म प्रत्येक नागरिक ला पेड़ लगाए के आह्वान घलो करिस हे, जहां राजीव युवा मितान क्लब टीम के अध्यक्ष व दल बल के साथ म श्री महेश कुमार जनपद मुख्य कार्यपालन अधिकारी के जन्मदिन ल घलो केक काट करके मनाइन हे, जहां आने वाला समय में बैठक के आयोजन में युवा क्लब के तहत म ब्लॉक गठन के कार्य हर मजबूती से जनहित में कार्य ले अवगत हो सके।